तो हेलो गाइस, स्वागत बा रउआ सबके अपन चैनल अपन भोजपुरिया चैनल ओम ऑफिशियल पे। तो भाई हमार ज़्यादा वीडियो के घिंचा तानी ना कर जा, सीधा पॉइंट पे आवल जा। अब पॉइंट पे आवल जा, आज के जौन वीडियो पाओगे स्टार्ट कर जा। तो भाई हमार हमें के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एगो बोलबम के गाना आयल बा जौन की बहुते हल्का मचा रहल बा। तो चल जानल जा वो गाना कौन गाना है और ओकर बोल का बा। भाई हमार सबसे पहले इस सॉन्ग के सुनी लो। सॉन्ग कैसा लागल है रउआ सबके कमेंट में बताई लो। और इस सॉन्ग के जौन बोल बा ड्राइवर अभी नया बा। बोल बम के सॉन्ग है खेसारी लाल के सबसे हिट सॉन्ग अभी तक के ही सबसे हिट ब्लॉक मास्टर बोल बम सॉन्ग बा। भाई हमार ऐसे ही ना कहल जाला ट्रेंडिंग स्टार, जलवा देखा ट्रेंडिंग स्टार के जौन की वीडियो में देखा रहल बाना। भाई हमार अगर रउआ सब देवघर के रास्ता में बानी, अगर थक गइल बानी पैदल चलत चलत, तो ये गाना के सुनी लो। एकदम देह में एनर्जी लिया दे कि एकदम सीधा देवघर पहुंचा दी। भोले बाबा के नाम में इतना जादू बा कि जे ना चले उनकरो के चला दिया, जे ना नाची उनकरो के ई जौन बोल बम के खेसारी लाल यादव के गाना आयल बा उनकरो के नचा दी। भाई हमार ई गाना में खेसारी लाल यादव के साथ गइले बारी खुशी ककर आ जौना के तबाही मचा देले बालो। ई दोनों जना मिल के एक गानवा के मिलियन क्रॉस करा चुकल बालो। भाई हमार अभी ई हाल बा, अभी ना सावन स्टार्ट भइल बा ना बोल बम चलता, तबे इतना करेज मचा रहल बा ई गाना। अब बोल बम आज तो ई का करी कहे मान के ना। भाई हमार देर मत कर लो, जल्दी से जाई लो, आप वीडियो के देखी लो, सॉन्ग के सुनी लो, अब बताई लो ई गाना कैसा लागल बा। एकदम रास्ता में एनर्जी लिया दी ना बोल बम जाए में। गाइस तो वीडियो आप सबके कैसा लागल है? वीडियो अच्छा लगल है तो वीडियो के लाइक कर लो, शेयर कर लो, अपन प्यारा से एगो कमेंट कर लो वीडियो पे। और ये अभी तक आप लोग हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं किलो कर तो चैनल के जल्दी से सब्सक्राइब कर लो और बेल आइकन के प्रेस कर ले लो ताकि हर वीडियो की नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुंच जाए। मिलते नहीं फिर से एगो नया वीडियो के साथ। हर हर महादेव।